हॅलो माय गोन फ्रेंड्स, आज आम्ही xinaneacho पुलाव करूया. हांगा शिणाणे घेयले आणि आमकां जाय तिखी, लवंगा, मिरयां, एलची, आले, लसूण आणि एक मिरसांग जाय. हांवें 1 बोल कांदो घेयला आणि 5 मिडियम सायजीचे कांदे यूज केले. हांवें एक टोमाट घेयला मिडियम सायजीचो आणि हिंगा 2 माप हांवें जिरा रायस केला. एक अर्द वर पयलीं फुगोवंक घायलोलें. तेल घाल आणि तेलान शिणाणे घाल आणि ते फ्राय कर. हेचे शिणाण्याचे उदक सुटल्यार ते सुकसर फ्राय कर. हेचे उदक सगळें सुकल्यार ते तेलान बरें भाज. आणि आतां तूं मिरसांग, आले, लसूण आणि सगळे आमगे स्पायसीस घाल आणि ते बरो फ्राय कर 1 मिनट पुसा. आणि आतां तूं कांदो घाल आणि कांदो बरो फ्राय कर तो ब्रावन जावसर. आणि टोमाट घाल आणि टोमाटूय बरें फ्राय कर तें सॉफ्ट जावसर. आणि आतां तितून तांदूळ घाल आणि तांदूळ बरें फ्राय कर फोण्णां बारा 1 मिनट पुसा. आणि आतां तितून 4 कप उदक घाल आणि आतां ताका धाकान शिजोवंक दवर. आतां तें शिजोवंक लागलां तितून तुगे टेस्टा प्रमाणे मीठ घाल. आतां ताका धाकान एक 10 मिनटां शिजोवंक दवर आणि मदें चेक कर. पुलाव रेडी जालो. व्हिडिओ बरो दिसलो जाल्यार प्लीज लायक, शेअर आणि सबस्क्राईब. देव बरें करूं.